एवरीवन देखो आज के सहज गणित बोर पेज नम्बर 24 ये एक दागर जो काजटा आई काजटा आज के करब देखो कि बानान करे पढ़ो एवं संख्याय लेखो एकटा करे देवा हलो तारमाने देखो एदिके बानान आछे तार पाशे जो घरगुलो आछे एखाने आमादेरके संख्याय लिखते हबे देखो प्रथमटा करे देया आछे তাহলে কি লেখা আছে দেখো পয়চন্ন বিন্দু আকার চ পাঁচ দেখো এখানে সংখ্যায় লেখা আছে তাই তো তারপর এখানে কি লেখা আছে দেখো দন্তন্ন উন্তুষ্ট নয় তার মানে নয়টা আমাদের এখানে সংখ্যায় লিখতে হবে তাহলে সংখ্যায় আমরা লিখি নয়টা তারপর দেখো এখানে কি দিয়েছে বয়াকা রয়কা কি হয় বারো তাহলে বারোটাকে আমাদের এখানে সংখ্যায় লিখতে হবে বারো কদশ ক আমরা প্রত্যেকে জানি বারো হচ্ছে এক দশ दुई बारो तै तो ये देखो पंदो अठारो छत्तीस पैंतालिस छप्पन्न तेईस आठत्रिस येगुलो तुम्हारा एगुलो पासे संख्या लिखे फिले और आमी जेगुलो केटे दिए देखो बाषट्टि ऊनसत्तर सतहत्तर तिरानब्बई पचानब्बई एगुलो तुम्हरा केटे देवे कारण आमरा षाट पर्यन्त बानान पड़ेछि एई बानानगुलो षाटेर परे आछे ताई तुम्हरा एई बानानगुलो केटे देवे बाकी जेगुलो आछे सेगुलो तुम्हरा निजेदेर सहजगणित बोइते करे फेलबे ओके चलो बाय।